के बात है? क्यों, थोड़ी देर पहले तो पी थी आपने, सारा दिन बीड़ी बीड़ी के लाग्या रहे है, और कोई काम नहीं है के? भीतर फूक जाएगा इन बीड़ियां तै। बाहर भी गर्मी है, भीतर भी गर्मी है, आग ना काट्या करे। जनाब, इसका मतलब तो आपने अपनी अपनी चिंता है, मैं आपकी लाइफ में रही, मेरी कोई इम्पोर्टेंस नहीं। या के बात कही? या तो एक बीड़ी है, तेरे खातर मैं दुनिया छोड़ दूं। बातें बात करनी जाणो हो, मैं दुनिया की ना कहती, बस ये उल्टी आदत छोड़ दे, बहुत कुछ करना लाइफ में भी तो। रीना, तै जो कुछ कहे ना, उसमें अपनापन सा झलकै है। बस न्यू जी करे हाँ हाँ भरी जाऊं, नाटूं नहीं। जब जब समझाऊं हूँ, हाँ तो जब्बे भर लो आप, मानदे तो कोनी उन बातां ने। इब 2 घंटा पाछे देख लियो, मैं बोतल ठाए पाओगे और गेल चखना। अरे कोनी पीऊँ, क्यों टेंशन ले रही? देख लूंगी। तो 24 घंटे। शाम होण हो रही है, थोड़ी देर में देख लियो। मन्ने एक बात बताओ जी, इस गाड़ी में थम बैठे क्यां खातर? थमने बेरा कोनी था अक आजकल इंसानियत मर ली दुनिया की? मन्ने उन धोरे लिफ्ट मांगी थी और मन्ने ना बेरा था वे इसे माणस निकलेंगे, मेरी इज्जत पै हाथ गेरेंगे। आप रोओ ना जी, न्यू कहा करें, इज्जत लुगाई का बहुत बड़ा गहना हो है। और उस भगवान की मर्जी थी, उसने मैं भेज दिया। आपका बहुत बहुत धन्यवाद, पर मैं बाहर तै कोर्स करके घर ने जाऊं थी, और इब जै मेरे घर के मन्ने इस हालत में देखेंगे, मेरे कपड़े फट रहे हैं, तो वे के सोचेंगे, उन्हें के जवाब दूंगी मैं? आप चिंता क्यों कर रहे हो जी? कपड़े तो मैं धुवा दूंगा आपने। अच्छा, फिर भी कोई दिक्कत लाग गई तो आपने मैं धोरै छोड़ आऊंगा, और पीसे मेरे धोरै सैं। आप न्यू क्यों करो हो जी? आप न्यू सोचते होगे मैं अनजान हूँ, इतना कुछ करण लाग रहा हूँ। आराम तै मन्ने आप घर ने जाके 2 दिन में, 4 दिन में जो मेरे पीसे लागे वो उल्टे दे दियो, फिर तो ठीक सै। मैं समझूं आपकी बात सारी। चलो आप, मैं धुवा दूं अपने कपड़े, आ जाओ। माँ, बाबू। दिव्या, राम राम बेटी, आ गई तू? हाँ माँ। बाबू राम राम। भाई। ठीक सै तू? मैं बढ़िया, तेरी सुणा। तेरी आदत जावै कोनी सरप्राइज देण आली, बिना ही बताई आ गई। बस मन्ने फोन न्यूए ना करा। और बैग बुग भी ना लेके आई है तो के बात है? वो ट्रेन में आँख लाग गई थी माँ मेरी, बैग चोरी हो गया। बाबू, या किसी डॉक्टर बणैगी, इस पे खुद के बैग ना संभाले जाते, किसे जुकाम आले के सुन का इंजेक्शन लगा ही पावैगी या? भाई, मेरा तो कीमती सामान खो गया और तन्ने मजाक भावै है। कोई बात ना, सामान की तो चाल जावैगी, पर तू तो ठीक सै ना? मेरे के होवै था, जब माँ और बाबू का आशीर्वाद मेरे साथ सै। बहुत बढ़िया बात कही बेबे, घणी संस्कारी है। इब एक काम कर, वा तेरे लिए दराती टोह ले, सरसम लामणी आ रही है, अर कै एक दिन खातर आई है। ओ, या लामणी लूमणी ना करै, थाम ए कर लियो। इसका सपना है डॉक्टरनी बणैगी, अर मैं बणाऊंगा। अरे बाबू, मैं तो मजाक करूं था। उसने कौन लेके जांदा खेत में कदे, इसने क्यां नै दुखी करूं था। काम करणा तो एकला ही बतेरा मैं। तेरे बाबू का मजाक बर्दाश्त ना हो भाई, इसकी बेटी खातर। छोरी की टांग ना खींचा कर। भीतर, मैं चाय बणा के ल्याऊं। बात कड़े ती पहुंची? भाई, तन्ने जो काम बताया था ना, वो पूरा कर दिया मन्ने। पवन पागल हो रहा मेरे प्यार में। एक बात का ध्यान राखिए, तेरी जो पिछली जिंदगी थी ना, उसका पवन नै कद्दे भी बेरा नहीं पाटना चाहिए। तू टेंशन ना लेवै, जो मेरी वजह तै तेरी गर्दन झुकी थी ना, उस गलती नै सुधार के मैं पवन गेल अपना घर बसा लूंगी। बस तो बेबे, तू तेरली कार्रवाई पै लागी रह, मैं अपणे आली पै। मन्नै पवन के बाप ती दहेज का पूरा लोभ दे राख्या है। भाई, खेती कती पकाऊ आ रही है, अर इब अपणी एक गलती बण्या बणाया खेल बिगाड़ सकै है। ध्यान राखिए इस चीज का। ठीक है, मेरी तरफ तै कोई गलती कोनी हो। मेरी खातर तो अचंभा हो गया जी, आप इसे गांव में रहो हो। संदीप, बताइए। तन्नै आज बेरा पट्या बावली, यो तो गरीबां का मसीहा है आड़ै का। आपने तो मैं जाणू हूँ जी, पर यो कौन है? मैं जो खड़्या हूँ ना, यो तो मेरा शरीर है अर या मेरी आत्मा है। हम दोनों बहुत गहरे दोस्त हाँ। चलो जी, मैं तो दुआ करूँ आपकी दोस्ती न्यू ही बनी रहो। वो भाई, कौन सी दुनिया में खो गए? देखो जी, मैं एक बात कहूँगा, मन्नै पीसे कोनी चाहिए, शर्मिंदा ना करो मन्नै। ठीक है। पवन है? एक और पटा ली, पूरा लंगवाड़ा हो रहा तू तो। तन्नै बेरा कोनी, अपने तो जादू है। दिव्या, दिव्या। हाँ भाभी। काल की देखण लाग रही हूँ, सोच में डूब रही है, किम बात सै के? ना ना, इसी कोई बात कोन्या। झूठ ना बोले, जिस तरियां तू रहण लाग रही है ना, बेरा लागण लाग रहा है, कुछ तो बात सै। इब जल्दी सी बता दे भाभी नै, वा बात के है? भाभी, मैं तेरे तै कोई बात पूछूं, मन्नै बताओगी? अपणा रिश्ता नणद भाभी का ही कोन्या, एक दोस्ती का भी है। पूछ। प्यार, प्यार का मतलब के होवै है? प्यार का मतलब होवै है एक दूसरा का ध्यान राखणा, सुख दुख में साथ देणा, केयर करणा। इब तू बता, वो खुशनसीब कौण है? ज्यादा कुछ तो ना जानती उसके बारे में, पर इसे गांव में रहवै है, पवन नाम है उसका। पवन? तू कड़ै उसके चक्करां में आगी? एक नंबर का घटिया आदमी है वो। प्यार का मतलब भी ना बेरा, वो सिर्फ छोरियां की जिंदगी बर्बाद करना जाणै है। दिव्या, टाइम तै पहले संभल जा। या जानकारी तो दे दी आपने कि वो छोरियां की जिंदगी खराब करै है, पर किमे और भी बताओ उसके बारे में जो आप जाणो हो। तेरा दिमाग तो नहीं डिग गया? इतनी बड़ी बात बता दी अर फेर भी नू पूछै है मन्नै और बता। सारी जाणकारी चाहिए के इब तन्नै? ना भाभी, मेरा यकीन कोनी होवै। जो किसे की। के किसे की? किमे बात सै वा बात बता। घरक्यां नै तेरे तै बहुत उम्मीद सै अक तू पढ़ लिख के एक डॉक्टर बणै। अर तू किन रास्त्यां पे चाल पड़ी? भाभी, तन्नै मेरे तै जाणकारी गलत दी। वो इंसानियत का देवता है, गरीबां का मसीहा। आण दे तेरे भाई नै, सारी बात बताऊंगी, जद बेरा लागेगा मसीहा है के है। सुणै है के? हाँ। आड़ै आइयो। हाँ। वो मन्नै किमे बात करनी थी। किमे बतावैगी? आसंग कोनी, सर दुखै मेरा। इब्बे तो सर सर दुखै है, अर जो बात मैं बताऊंगी ना, वा सुण के चक्कर खा के पड़ोगे। अपणे गांव में वो नहीं रहवै है पवन, उसके चक्करां में पड़गी दिव्या। यार, थारी सौ लड़ाई रही है पहली, मन्नै कदे तेरे तै किम्मे भी ना कही, लेकिन आज तन्नै इतनी घिनौनी हरकत करी है अक मन्नै अपणे आप पै शर्म आवै है। मैं तेरा घर आळा हूँ, तू उसकी इज्जत उछाळै है। मैं इज्जत कोनी उछाळती उसकी, वा खुद ए पूछै है मेरे तै अक पवन किसा छोरा है, अर फेर मैं के पागल हूँ अक मन्नै बेरा कोनी लागेगा उसकी बातां तै के चाल रहा है। पहली बात तो या, आवाज नीचे करके बात कर, क्योंकि यो मेरी भाण की इज्जत का सवाल है। और रही बात उस जिगरे की, तो मैं समझा दूंगा उसनै, अर बाबू तै भी बात करूंगा। पर खबरदार है, जो किते और चूं भी करी है तो। मैं क्यां तै कहूंगी? लुगाइयां का इसा ए काम हो है, जद कही मन्नै तेरे तै। मन्नै तो आप तै ही बताई है, माँ तै भी ना कही या बात। ठीक सै, आ जा। पवन, मैं एक असमंजस में पड़ रही हूँ। मेरा दिल तो किमे और कहवै है और ये जमाना किमे और कहवै तेरे बारे में। तू मन्नै बता तो, के कहवै जमाना? किसने के कही है? तू छोरियां की इज्जत के गैल खेलता बताया। वाह रे मतलबी जमाना, जिसने इज्जत बचाई, उस्से पे इज्जत का दाग लगा दिया। सही है तू, मन्नै तेरे तै या उम्मीद कोनी थी। जब मैं नू समझती ना, तो इब तेरे तै मिलण कोनी आंदी। यो दिल तेरे तै प्यार कर बैठा, ज्यां करके तेरे पे विश्वास करूँ हूँ। लेकिन नू कह्या करै, जब किते ना किते कोई बात कानां में पड़ै है ना, तो घाव जरूर करया करै। तो इस घाव पे मलहम लगाओ ना, इस दुनिया नै बता अक मैं इज्जत लूटणिया कोनी, मैं इज्जत बचाणिया हूँ। जै मैं चाहंदा ना, तो मौका फायदा ठा सकूं था। जै मैं स्वार्थी होंदा, तो इन मौका फायदा ठा सकूं था। लेकिन मन्नै एक चीज सीखी है, किसे की इज्जत बचाणा, किसे की कदर करणा, किसे तै दिल में बसाणा। लेकिन तू भी और लड़कियां की ढाल होगी, तन्नै मेरी कदर कोनी समझी। बस पवन, या बात कह के मन्नै शर्मिंदा ना करै। इब मैं जीऊंगी तो तेरी गैल्या, मरूंगी तो तेरी गैल्या। मन्नै इस दुनिया तै कोई मतलब कोन्या। आए, यो फर्राटा के करण लाग रहा है? इसे दिन खातर पढ़ाण लाग रहा हूँ के मैं तन्नै? बाबू, मैं उस छोरे तै सच्चा प्यार करूँ हूँ। करूँ तन्नै प्यार है? शर्म आवै सै के किमे थोड़ी बहुत? अक बेशरम, न्यू तो देख ले, के कहण लग रही तेरे बाप के स्यामी। या वा दलदल है, जै इसमें धसगी नै, ना म्हारी हो पावैगी अर ना उसकी। कम तै कम मेरी इज्जत का ख्याल तो कर लेंदी। देख क्यूकर चुप खड़ी है। जै कोई भरोसा करके बाहर नै पढ़ण लिखण भेज दे नै, तो इसका यो मतलब कोनी अक उड़ै तै अपणी बुद्धि नै बदल्याओ। इतने भी खुले विचार कोनी अपणे। तो भाई, किमे उल्टा काम थोड़ी ना कर दिया, बता तो दी थारे तै। और क्या तू मंदिर में जाके आई है यो? हाय, तन्नै ये उल्टा काम भी ना लगदा? देख कितना बड़ा नाम करया इसनै। कोई बात ना तो फेर, प्यार तै भी समझा सको हो। तू समझा के देख ले प्यार तै, तेरी मान जा तो। हमने तो म्हारले सारे बाजे बजा लिए। ओ भाई, इस बात नै आड़े संभाल ल्यो, मैं बात करूंगा उस छोरे तै। किसे के किम्मे बस का कोनी, इसे नै मार के हांडी में घाल दो, और आले पे जोर कोनी चालै अपणा। चुप हो जा अर भीतर नै चल्या जा, इस बात नै मैं संभाल लूंगा। मन्नै क्यूं भेजै बाबू, इसनै बाड़ ले भीतर, जै इज्जत बचाणी है तो। तू मेरे धैर्य की परीक्षा ना ले, मेरा सब्र का बांध टूटण आला है। पहले समझाऊं तेरे तै, मेरी बेटी की जिंदगी तै दूर चल्या जा, ना तो किमे न किमे इसा अनर्थ हो जाएगा, तन्नै सुपना में भी नहीं सोची होगी। भूल तो मैं जिद्दे सकूं हूँ, भगवान मन्नै इस दुनिया तै ठा ले। दिल तै मन्नै प्यार करया उसतै, ना तो मैं भूल कोनी सकदा। तेरा अर प्यार का के मेल? मन्नै खूब दाऊं बेरा है, तेरा बैकग्राउंड के है। जो थारी आंख देखण लाग रही है ना, वा सच्चाई कोनी। मन्नै दिव्या तै दिल तै प्यार करया है अर उस्से तै शादी करूंगा। चुप हो जा! तेरी गंदी जबान तै मेरी छोरी का नाम ना ले। मैं चाहूँ ना, तन्नै थाना में पकड़ा सकूँ हूँ, फिर इसमें मेरी बदनामी है। तेरा तो लंगवाड़ा किम्मे कोनी बिगड़ै, मेरी छोरी की बदनामी हो जाएगी। मेरी छोरी का पैंडा छोड़ दे। मन्नै बेरा तू क्यां खातर कर रहा है, पीसे खातर नै? दे दूंगा तन्नै पीसे, इसकी जिंदगी तै दूर चल्या जा। मैं तो एक ए बात कहूंगा जी, प्यार नै पीसे के तराजू में ना तोलो। यो भगवान नै बनाया है, अनमोल रतन है प्यार। अरे रहण दे, मैं बेटी का बाप सूं अर मन्नै बेरा है इज्जत बेइज्जती के हो है। कम तै कम उस परमात्मा तै डर, शर्म कर। गाम समाज में मेरी किमे इज्जत सै, क्यों खराब करण लाग रहा है तू? समझ जा। के बात हो रही है? फोन क्यों ना उठाते आप मेरा? फोन ज्यां तै ना उठाया, तेरी सच्चाई मेरे स्यामी आ गई। कौन सी सच्चाई की बात करण लाग रहे हो आप? मेरा कुछ समझ ना आता। चल आड़े तै। हाँ, मानू मेरी गलती है, मन्नै आप तै सच्चाई छिपाई, पर ईब मैं आप तै सच्चा प्यार करूँ हूँ। ओ पागल। के बात हो रही है? मैं किसे तै मन्नै दिल तै प्यार करया था, अर तेरी वजह तै आज वा चली गई। अर मैं? तू चली जा, तू चली जा आड़े तै। मैं आपके बिना कोनी रह सकती। मैं तेरी घेटी मोच दूंगा, ना चली जा आड़े तै। तन्नै इब्बे मेरा प्यार देख्या है, इब तू मेरी नफरत देखिए। तन्नै मैं बताऊंगी, आज तू उस बाबत मन्नै छोड़ा है ना, देख इब तू मेरा रूप। दिव्या, के बात होगी? रोण को भाभी। चुप हो पहले, बता। भाभी, तन्नै ठीक कही थी, वो छोरा मेरे लायक कोन्या। वो छोरियां की जिंदगी के साथ खेले है। मन्नै तो तेरे तै लाडो पहला ही समझाई थी, पर तू या ना मानी, मन्नै ही उल्टा पाठ पढ़ाण लाग गई। भाभी, वो तो गरीबां का मसीहा है, इंसानियत का देवता है। इब बेरा लाग गया? मन्नै वो अपनी आंख्यां तै देखा, वो किसे छोरी की गैल्या गलत था, और मन्नै उसकी खातिर सारे कुणबे तै बगावत कर ली। मन्नै माफ कर दे भाभी। माफी की तो कोई बात ए कोन्या। जै सबेर का भुल्लेड़ा शाम नै घर आ जा, तो उसनै भुल्लेड़ा कोनी कह्या करें। अर मैं तो नू कहूँ हूँ लाडो, अपनी पढ़ाई पे ध्यान दे अर डॉक्टर लाग जा, ताकि बाबू का सपना पूरा हो जा। जो हो गया, उसनै भूल जा, दिमाग पर ना लिए, ठीक सै? आ जा। भाई, पवन नै मेरे जीवन की सारी सच्चाई का बेरा लाग गया। अच्छा, फिर तेरी आगे की के प्लानिंग है? के करेगी तू इब? प्लानिंग के हो थी, या तो उसनै अपना बना लूंगी, ना धरती पे तै खो दूंगी। जो भी करना है ना, सोच समझ के करिए। जल्दबाजी में लिए गए फैसले कई बार गलत भी हो जाए हैं। तन्नै मेरे पर भरोसा है ना? मेरा नाम रीना है, उसनै ना रिंगा दूं तो मेरा नाम बदल दिए। विश्वास तो मन्नै खुद तै ज्यादा है तेरे पे, जै तो तेरे काम में कोई रोक टोक कोनी करदा। भाई, टेंशन ना लेवे, आज तो उसकी उल्टी गिनती स्टार्ट हो गई है। ठीक सै, तो जो भी करे संभल के। हेलो दिव्या, फोन ना काटी, मेरी बात सुन। मन्नै तेरे तै जरूर मिलना है। मन्नै ना तेरे तै कोई बात करनी और ना तेरे तै मिलना, और ना मेरे धोरै फोन करे। दिव्या, बात। दिव्या, दिव्या। क्या हो गया? पवन है। संदीप, उस धोखेबाज माणस का मेरे आगे नाम भी ना ले। वो धोखेबाज माणस कोनी था, तन्ने उसते बात कोनी करी, इस कारण वो जहर पी गया है, या तो मर गया। हैं? कड़े है वो? चल दिखाऊंगा। देखियो रे, तेरे प्यार में ना इन्ने अपनी जान दे दी है। शर्मा ले किमे। पवन, काश मन्ने तेरा फोन ठा लिया होता। तू के कहना चाहवे था, मैं सुन लेंदी। एक बार बोल पड़ पवन, आज ये नौबत ना आवे। तन्ने यो जहर क्यों खाया पवन? एक बार बोल पड़, मैं तेरी सारी बात सुनने ने तैयार सूं। यह तो मैं चाहूँ था अक तू मेरी बात सुने। मन्ने जहर कोनी पिया, लेकिन पहली है ना, मेरी बात सुन पूरी, पाछे तू मन्ने बुरा भला कह दिए। तेरा खुसड़ा होगा, अब मेरा सिर होगा, जब मेरे में इतनी भी कमी पाओ तो। कमी, कमी है। इब एक और पाखंड, कितने क रूप है तेरे? तू तो रावण ने भी माफ कर रहा है, इब और चेहरे दिखाने बाकी सै के? दिव्या, तेरे आण तै पहले है ना, मेरी जिंदगी में एक लड़की थी, लेकिन मन्ने उसकी सच्चाई का बेरा पाट गया कि वा कुंवारी माँ बनोड़ी है। अर जिब मैं उसने दबड़काऊं था, नूं तो तेरा आणा होया, तन्ने नू लाग्या, सुननी पड़ेगी तन्ने मेरी, तन्ने नू लाग्या अक मैं उसते प्यार करूँ हूँ, इसा किम्मे कोनी। क्यों सफाई देवे है? क्यों नई कहानी काढ़ के ल्या रहा इब? मैं नई कहानी कोनी काढ़दा। मेरे बाप ने बेरा कोन था इस बात का, और उसके भाई ने है ना दहेज का लालच दे दिया, और धक्के ते मेरे वो फंदा गल में घाल दे। इब नू बता, जो छोरी कुंवारी माँ बन सके है, वा मेरी जिंदगी खातर सही है? हैं? मन्ने ना बेरा, लेकिन किसी भी बात पे तेरी पे मेरा यकीन कोन्या। अरे मेरी बात तो सुन पहली, पूरी बात तो सुनदी कोनी। वा मेरे आगे पीछे हांडी ने, मन्ने शक तो पहले हो गया था, लेकिन प्यार का मन्ने उसते सिर्फ नाटक करया था। अक किसे ढाल इसकी सच्चाई मेरे स्यामी आ जा। अरे मेरे सच्चाई स्यामी आ गई। मैं तेरे सिर की कसम खाऊं हूँ, सच्चा प्यार मन्ने सिर्फ तेरे तै करया है। और जब तू मन्ने धोखा देगी ना, तो इब काल साची मर जाऊंगा। पवन इस दुनिया में कोनी पावे, बाकी तेरी मर्जी। तू मर जाओगा तो मैं कड़े जाऊंगी? तो के करूं मैं, इलाज तो कोनी किमे। तू मानदी कोनी, तू समझदी कोनी मन्ने। मेरी आंख जो देखेगी वो ही तो कहोगी। मेरे ऊपर के बीतती है वो मैं जानू हूँ। तेरी जगह मैं होंदा ना, तो मैं भी यह सोचदा, लेकिन इब मैं है ना, तेरे ते दिल ते प्यार करूँ हूँ। प्रॉमिस करो, आज के बाद तुम ऐसा उसा कुछ ना करोगे। मैं प्रॉमिस करूँ हूँ, मेरी जिंदगी तेरे पे शुरू और तेरे पे खत्म। आगे पीछे सिर्फ दिव्या दिखेगी और कुछ नहीं। बोल भाई, किस तरह आणा होया? तो आणा तो किस तरह होया? या दिव्या अर पवन ने एक दूसरा ते प्यार करे हैं, अर जै तम राजी हो तो इनका ब्याह कर द्यो। मैं भी करूँ प्यार तो तेरी भाण तै, करा दे मेरा ब्याह। फराटा, तेरा गुस्सा मैं समझूं हूँ, शांत हो जा। जो बात मन्ने कही है ना, तेरा दुख होया है, पर वो दोनों जने प्यार करे हैं। उसके प्यार की सच्चाई का मन्ने भी बेरा है अर म्हारी दिव्या ने भी बेरा है। यो ज्ञान झाड़न ने तो रहण दे अर आड़े तै उठ के चल्या जा, तेरी इस समय भलाई है। तम एक बार दिव्या ने बुला द्यो जी, जै वा नू कह देगी ना, मैं पवन ते प्यार कोनी करदी, तो उल्टा ही चला जाऊंगा। दिव्या। हाँ भाई। तू पवन तै भी प्यार करे? हाँ भाई, प्यार करूँ हूँ। के है दिव्या यो? उस दिन तो रो रो के बताण लाग रही थी, अक वो गलत सै, सच्चाई का बेरा लाग गया। अर इब? भाभी, वो मेरे गलतफहमी होगी थी कुछ। गलतफहमी तेरे कोन्या, म्हारे होगी। कदे तू हाँ भरे है प्यार करूँ हूँ, कदे नाटे है। के चाल रहा है यो? जा, भीतर हो ले। अर तू बात सुण, जै तेरी भलाई चाहवै है ना, तो उठ के घर कानी हो ले। नहीं, मैं नू भी कोनी बता सकता तू अपने पैरां पै जावैगा कि नहीं। अर उसनै भी कह दिए, जै दिव्या तै मिलण की कोशिश करी है, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा, मैं जीता मार दिया करूँ। तम मन्नै के जीता मार द्यो, कोई दिक्कत कोनी। हाथ जोड़ के कहूँ हूँ, एक बार दोनों बाबू बेटा मेरे गेली चालो, पहले ढाळ पवन कोनी रह रहा, उसकी इंसानियत देखो इबे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे, हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे, हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे, हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे, हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। देखो तो। ताऊ, बाहर नै चालो, आवै है भाई। एकदम परिवर्तन आ गया। हाँ ताऊ, एकदम आ गया परिवर्तन। खुश रहो। ये भी किमे संशय रह के मन में ताऊ, बता दियो, किसे बात का ना दबाव ना रखियो। हाँ बेटा, बता इब, के विचार हैं? आप मेरी बात का बुरा ना मानियो, पर गाम में जो आपकी इमेज बन रही है, वा एक लुच्चा लफंगा टाइप की है। और आज जो मेरी आंख देखण लाग रही है, वो तो बिल्कुल उसके विरुद्ध हो गया। तो इसा कुकर हो सकै है? कोई आदमी किमे तै किमे बन जा। आपका भी अचंभा करना जायज सै। मेरी जिंदगी थी ए इसी, मैं आवारा था, गलत था, लेकिन जिस तरह दो कदम मन्नै भगवान कान्ही धरे ना, मन्नै भक्ति करनी शुरू करी, उसका सिर पै हाथ आ गया और उसकी कृपा तै यो परिवर्तन होया है। इस सच्चाई नै थम स्वीकारो या ना स्वीकारो, वा थारी मर्जी है। बस मेरी तो एक इच्छा है, इस भगवान की भक्ति करूं और आराम तै अपना सुख जीवन व्यतीत करूं। संदीप, हमनै यो रिश्ता मंजूर है भाई। यो फैसला करणिया मैं एकला कोनी, मेरा परिवार भी है, मेरा बाप भी है। मैं उसतै बात करूँगा, अर फेर आगे बात चलेंगी। संदीप। हाँ। म्हारी तरफ तै तो या बात सुन के और भी पक्का हो गया है। आप पूछ लियो और संदीप नै बता दियो। ठीक सै जी, मैं मेरे पिताजी तै बात करके और संदीप नै बता दूंगा। ठीक है जी। ठीक है। दिव्या, तेरे खातर एक खुशखबरी है। के भाभी? तेरा रिश्ता पक्का हो गया अर उसी के गैल हुआ है जिसकी गैल तू जिंदगी बिताणा चाहवै थी। भाभी, तेरे मुंह में घी शक्कर, जो तूने मेरे ते इतनी बड़ी खुशखबरी दी। खुशखबरी तो ठीक है, पर जो मेरे कानां नै सुण्या है, मन्नै तो विश्वास ही कोनी होंदा। वो इंसान अर भगवान की भक्ति करै। हैं? मन्नै कितने दिन हो गए उसते मिलते नै, उसने तो कदे राम के नाम का जिक्र ना करा। अच्छी बात सै या तो, भगवान की भक्ति पर ध्यान दे है, पर मैं तन्नै नू कहूँ हूँ, तेरा कोर्स पूरा हो गया, इब अपनी OJT पर ध्यान दे। ठीक सै भाभी। भाई, मन्नै उसतै एक ए बात कही थी कि तू मेरा ना हो सकता ना, तो किसी और का भी ना होने दूँ। मतलब? मतलब के था, सुपारी दे दी उसकी, और खाई में उसकी गाड़ी पड़ी है, और गेल वो लाश भी ना पावै घर क्यां नै उसकी। एक बात बता मन्नै तू, मारण का कौन सा सॉल्यूशन है? इसतै तन्नै उसका प्यार मिल गया? उसने मेरा प्यार ठुकराया था और उसनै मैं जिंदा छोड़ देती, मतलब भी ना बनता। इब के है, ना पवन, ना पवन का प्यार। तो पागल, मेरे तै तो सलाह ले लेंदी यो कदम ठाण तै पहले। भाई, मेरे तो बर्दाश्त तै बाहर हो गई थी ये चीज। कोनी देख सकूं थी मैं उसने किसी और गेल। खून फूका था भीतर तै मेरा। ठीक सै, कोई सुराग तो नहीं छोड़ दिया तने, कदे किते नाम आ जा तेरा। भाई, भड़क ना लेवे। तने बेरा नहीं तेरी बाण कितनी शातिर है। सुई भी ना छोड़ी सुराग की, कहवे है तू। अरे रोई जागा, किमे बताओ भी गा, म्हारा भी यार घेटवा सुक्या जा है, इसी के बणगी? राटा, पवन इस दुनिया में कोनी रहा। हैं? दिव्या, दिव्या। दिव्या, खड़ी हो। दिव्या। इन्हें ठा के खाट पर लिटा, एक बार पानी ल्या। ठाइए। दिव्या ए, दिव्या ए, ए दिव्या, खड़ी हो बेटी, खड़ी हो, खड़ी हो, बैठी हो बेटा। माँ। बस, चुप हो जा। बाबू, मेरी गैल ही क्यों होवे है? जब भी कोई खुशी आण नै होवे, मेरे कर्म में दुख क्यों लिख दे है राम? इसी किम्मे बात होनी होंदी दिव्या बेबे, सब नै अपनी समस्या बड़ी लाग्या करे। तू मेरे ते एक बात का जवाब दे, तन्ने तो हम ब्याह के किते और भी घाल देंगे। जिस माँ ने बेटा खोया, जिस भाण का भाई गया, वे कित तै ल्यावेंगे उसने? तेरे खातर तो भगवान ने और रास्ते खोल राखे ही बे, पर जिन खातर उसने परमानेंट कुआड़ बंद कर दिए, वे उनका जवाब दे सके तू किमे? सब्र कर दिव्या, परिस्थिति चाहे किसी भी हो, अपना आप ने संभालना चाहिए। अर जे तेरे किमे हो गया, तो माँ बाबू का के होवेगा? अरे संदीप, और तो सारी बात ठीक सै, या घटना होई क्यूकर उसके गेले? ताई, खुशी का मारा ने भाई गाड़ी में जावै था अर ट्रक आला ने दारू पी रहा था, उन्ने मारी टक्कर मारी अर गाड़ी ने गहरी खाई में जा पड़ी अर लाश भी कोनी पाई। दिव्या, संभाल अपना आप ने। कोई बात नहीं, भगवान आगे किसका चारा चल रहा है? भाग ए माड़े ले रही सै मेरी तो बेटी, के करे? चुप हो जा बेटी। बस। बाबू, धिराणे तो मन्ने मेरा दोस्त बुलाया है, उस खातर है ना सही सोफे साफे बिछा दिए। पुलिस में लाग रहा है, गवर्नमेंट जॉब करे है। ठीक है। दोस्त क्यों बुलाया है? देखो बाबू, शायद मैं गलत भी हो सकूँ हूँ, पर जड़ै तक मन्ने लागे है, दिव्या इस दुख तै कदे भी अकेली बाहर ना लिकड़ सकती। उसने किसे न किसे का सहारा तो चाहिए, जिस तै वा पिछली बातां ने भूल जा और आगे नए जीवन की शुरुआत करे। नू तो बेशक तां भी उसके पूरे जीवन ने काला कर द्यां। ठीक है बेटा, तन्ने सही सोची है, नू तो छोरी घुट घुट के मर जाएगी। हाँ बाबू, यही मैं सोचूं हूँ। और फिर अगला सिविल जॉब पे है, इसका भी डॉक्टर बनने का सपना पूरा हो जाएगा। पढ़ाण की भी हाँ भर ली उसने। छोरा तो ठीक कह है, फिर दिव्या तै भी बात कर लियो, उसका मन में के है, इब्बे वा उस सदमा तै बाहर ना लिकड़ी है। उसतै के बात करनी लागे थी माँ, उसका अच्छे बुरे की तो आपां ने सोचनी पड़ेगी। उसका के दिमाग काम करता होगा? वा बात तो ठीक सै बेटा, फिर बूझनी बहुत जरूरी हो है। छोरे ने उसका अच्छे खातर सोची है, जब वो फैसला लिया है। ठीक कह है बाबू माँ, एक बार तो बात कर ही लेनी चाहिए थमने। कोनी करनी चाहिए बात, जब बात करोगे तो अगली साफ नाटेगी। अपना आप तै लगा के चाल्या करो बातां ने, जब कोई थारे तै इस तरह की बात करे तो थाम हाँ भरोगे? आपां ने वा सदमा तै उबारनी है। ठीक सै भाई, ना मानते तो कर लियो बात उन तै। भाई, कौन है ये? मन्नै पहचानी कोन्या। पहचानेगी क्यूकर? तू के पहले कदे मिली है? यो है राजबीर, मेरा दोस्त। यूनिवर्सिटी में हम कट्ठे पढ़्या करदे। उसके बाद यो तो बढ़िया सक्सेस हो गया, मैं जमींदारी में बड़ गया। और तेरा भी डॉक्टर बनने का सपना है। मैं न्यू चाहूँ हूँ तू इस तै कांटेक्ट में रहे। और राजबीर, तू दिव्या ने गाइड करता रहिए, इसने बहुत ज़रूरत है एक अच्छा सलाहकार की। फर्राटा, तू चिंता ना करे, मेरी बहुत हॉस्पिटलां में जान पहचान है। इसती डॉक्टर बनाना आज तै मेरी जिम्मेवारी है। थम करो बात, मैं चाय बना ल्याऊं। ना जी, चाह कोनी पीऊं। किसे भले माणस नै कही है, काल करे सो आज, आज करे सो ईब। दिव्या नै मेरे गेल भेज द्यो, यूनिवर्सिटी में बात करा दूंगा। मेरी जान पिछाण की एक मैडम है, इसनै अच्छा गाइड करेगी। धन्यवाद यार राजबीर, मन्नै तेरे तै याही उम्मीद थी। दिव्या, तू तैयार हो ले, इसके कपड़े कपड़े पैक करवा दे। ठीक है। बाबू, मैं गाड़ी लेके जाऊंगी तो लेके जाऊंगी। हाँ, तो ले जा, नाटै कुण सै? क्यों, बाळक गेली बाळक हो रे सो, इसनै गाड़ी चलाणी आवै सै? सिखाई तो थी इसतै ही, एक महीना ट्रेनिंग ना ली थी इसने। बस, बस, रहण दो, खुद तो मरेगी, कोई आगा आ गया ना उसनै ही मारेगी या। माँ, मेरा भाई पुलिस आला है, आप संभाल लेगा। अच्छा, तेरा भाई पुलिस में है तो इसका मतलब धौंस दिखावेगी? गरीब माणसां नै तम जीणे कोनी देओ। इसमें गरीब अमीर की के बात होगी? छोरी का गाड़ी चलाने का जी कर रहा है, ले जाएगी। बंदर के हाथ में बंदूक नहीं दिया करते। जा नै, आप तो साइकिल चलानी आती कोन्या, ले जाए, मैं अपने आप देख लूंगा इन्हें। बिगाड़ ले छोरी नै अच्छी तरियां, काल नै इसके हाथ पैर टूट गए नै, तेरे बाहरणै पड़ जाएगी या, कोई ब्याहवैगा भी नहीं। माँ, तू उल्टा क्यों बोल्या करे है मेरे बारे में? किमे भी काम कर लो, उसे मैं टांग अड़ाऊंगी। बेटी, मैं टांग ना अड़ांदी, मैं तन्नै समझाऊं हूँ। माँ, बाबू। राजबीर। अरे, यो किसने पकड़ लिया? बाबू, यो बेचारा आंधा है, रोड पार करे था, मेरी गाड़ी के नीचे आंदा आंदा बच गया। मैं इसने इसके घरां ले गया, अर देख इसका नसीब, इसका बाबू हार्ट फेल होके मर गया, अर जो इनके कर्जा मांगे थे, उनने इसके घर पर कब्जा कर लिया। न्यू तो दुनिया दुखी सै भाई, सारां की मदद करता हांडेगा के? यो घर सै, अनाथ आश्रम कोन्या, इन्नै आड़ै क्यां ती लियाया तू? भाई, मन्नै बाहरणै छोड़्या। तू चिंता ना करे भाई। हाँ बाबू, भाई ने बहुत ठीक काम करया। गरीब की मदद करना तो बहुत अच्छी बात है। बोल माँ, के कहवै थी तू? मेरा भाई सही है के गलत है? बेटी, वो तो मैं भावनाओं में बह के कह गई थी। मेरा बेटा तो बहुत अच्छा सै, बढ़िया काम करया इसने। इस भाई के मैं रोटी घाल के ल्याऊं सूं, यो भी मेरे बेटे वर्गा सै। चल बेटा। ठीक है माँ, के बेरा बेचारा कितने दिन तक भूखा होगा। चल आजा, चाबी दूं तन्नै। ले बेटा, रोटी खा ले। आंटी जी, मैं आपने माँ कह सकूं के? हाँ बेटा, तू मन्नै माँ कह सकै है। अर मेरा नै एक और बेटा था जो भगवान ने छीन लिया। अर देख, भगवान भी कदे कदे इतनी अच्छी सोचे हैं, उसके रूप में तेरे ती घर ने भेज दिया। मन्नै माँ का प्यार मिल गया, आज मेरा जीवन धन्य हो गया। हाँ बेटा, मैं तेरी माँ ही हूँ। घुटण का कोनी ल्याई के माँ जी किमे? ल्या रही हूँ बेटा, दूध ले। और तू चिंता मत करे, तू आड़े है ना, हम तेरी सारी ढाल सेवा पानी करांगे। पता ही ना चला आपके साथ कितनी जल्दी दिन बीत गए। कोर्स भी कंप्लीट हो गया। ऐसा अच्छा लगा आपके साथ बातचीत करके भी, बढ़िया गाइड करा आपने। या तो बहुत बढ़िया बात है जी, मैं भी न्यूए चाहूँ था आप मन्नै अपना ल्यो। अपना लो? के मतलब? अरे इसी कोई बात कोनी, मैं तो मजाक करूँ था। मैं न्यू कहूँ था, म्हारे घर में एक आंधा इंसान है, हॉस्पिटल में वो जांदा कोनी, आप उसका म्हारे घरां इलाज कर द्यो। कोई दिक्कत नहीं, उनका ट्रीटमेंट घर रह के भी चाल सके है। मन्नै आप तै याही उम्मीद थी। कोई ना, चलें फिर। चलो। यो है जी अपना घर। घर तो बढ़िया बना रखा है। वो जो बताओ था आप, आंधा इंसान है। आ जाओ भीतर। उससे मिलवा दो। नमस्ते बेटा। ठीक सै बेटा? हाँ आंटी, मैं तो अच्छी हूँ। हेलो, हाँ आया। बाबू, एक फोन आ गया। दिव्या, मैं 1 मिनट में आया। ठीक है। घर किसा लाग्या बेटा? अंकल, घर अच्छा बना रखा है। इकलौता बेटा राजबीर म्हारा, इब तन्नै संभालना चाहिए घर। हाँ, आ जा बेटी भीतर, रसोई दिखा दूँ तन्नै। आज अपने हाथ की चाय बना के प्या दे हमने, फिर तो तन्नै संभालना है घर सारा, और म्हारे ती भी। म्हारै पसंद सै तू, इस घर की बहू तन्नै तो बनना है। पवन, बेटा कितनी बै कह रखी सै, किमे काम हो तो बता दिया कर, चोट खा जाएगा। तिस लाग गई थी माँ, मखा आपे पी लूंगा पानी। ना बेटा, तेरी माँ रही अर मन्नै आवाज लगा लेंदा तू। तो माँ, पानी ल्या दो। आ जा। भीतर बैठ जाऊंगा। ना ना, तू अंदर चाल। माँ, बाबू, भाई, के चाल रहा है यो? के हो गया? तुमने के कह रखी है राजबीर तै? के कह रखी है? आज उनके घर गई थी मैं, उसके माँ बाबू तो किमे और ही सपने देख रहे हैं। तो फिर के कमी है राजबीर में? रिश्ता तो तेरा करना ही है हमने। वो लायक छोरा है, बढ़िया गवर्नमेंट जॉब पे है। भाई, जब मन्नै ब्याह ही कोनी करना, तो क्यां खातर जिद्दी बांध रहे हो तुम? दुखेगी आड़ै इस घर में, तेरे कान नीचे दो चार दूंगा मैं। कई दिन तै सोचण लाग रहा हूँ, बेबे है, बेबे है, मान जाएगी प्यार तै। तू जमाए सर पे बैठण नै होगी। बस भाई, मेरी दो रोटी भारी हो रही है ना, मैं चली जाऊंगी आड़े तै। तो चली जा, छोड़ दे मेरा पैंडा। रुक जा मेरे। तू एक काम कर बेटी, हमने जहर ल्याके दे दे, हम मर जावांगे। फिर तू कित्ते हांडिए चाहे, हमने उस बात का कोई मतलब नहीं। इतना न्यू शर्म कोनी, अक तेरा रिश्ता करया है तो बढ़िया ए घर में करया होगा। तुम क्यों बावली बात कर रहे हो? मैं पवन के अलावा किसी और तै ब्याह कोनी करूं। वो तो मर गया, गेल्यां मर जांदी। तो उसकी याद तो जिंदा है। बावली हो रही है के दिव्या? बाबू खड़े हैं स्यामी, शर्म तो कर ले किमे। कौन बाबू, किसका बाबू? या किससे ना थाप दी? या दो चार किताब के पढ़ाई, घर के संस्कारां नै भूल गई। रट्टा रुक जा, दो ए बात सै, या तो तू राजबीर गेली ब्याह करेगी, नहीं हम दोनों जहर खा के मरांगे। ठीक सै स्याणा, या कोनी मानै, आपां ए धरती पै तै खत्म हो जावां, फिर या हांड लेगी। ठीक है बाबू, जो तेरा जी करे वो कर लिए। चौधरी साहब, छोरी पसंद सै के आपकै? पहली बार जब आपकी छोरी नै म्हारा छोरा घर नै लेके आया, हमने तो जब बहू मान ली थी। मौसा, नू कह्या करै, सू सू करण तै बढ़िया तो सीधी सासू ए कह दे। ब्याह तै पहली जै सारी बात खुल जा तो बहुते बढ़िया रहो है। थारा है तगड़ा ब्योंत, हम हां गरीब आदमी। हाथ जोड़ूं मौसा, म्हारे पे सिर्फ सुक्की छोरी छोरी है, देण नै किमे नहीं है। कदे थम किमे सपने ला रहे हो। भगवान का दिया होड़ सब कुछ है बेटा म्हारे धोरै, हमनै क्यां ए चीज की जरूरत कोन्या। अर रही बात दहेज की, दहेज के तो हम भी खिलाफ सां। ठीक सै तो जी, अच्छा सा दिन देख के नै अर ब्याह धर द्यो, बता दियो हमने। पवन? इबे शादी कोनी हो बाबू, इंसाफ किसी और ती भी दुआणा है। अरे के कहण लाग रहा तू? किसनै इंसाफ दुआवैगा? या बहुत लंबी कहाणी है बाबू, शॉर्टकट में थम इतना समझ ल्यो, अपणे पे बहुत बड़ा अनर्थ होंदा होंदा बच गया। इसा के अनर्थ हुआ था बेटा? माँ, दिव्या अर पवन एक दूसरे तै प्यार करया करदे। इस बात का तो हमने बेरा राजबीर, अक दिव्या और पवन आपस में प्यार करया करदे। हमने तो इनकी सगाई भी कर दी थी। फिर म्हारे धोरै जो खबर पहुंची थी, वा तो कुछ इसी थी कि एक्सीडेंट के दौरान पवन की। ठीक कह फर्राटा तू, खबर साच्ची थी या। किसे मुसाफिर नै मैं बचा लिया, अर जिद मन्नै होश आया ना, तो मैं अपणी आँख खो चुक्या था। लेकिन इसे इसे कानून के रक्षक, जिननै मेरी रक्षा भी करी, मेरे ती पनाह भी दी और मेरे ती सहारा भी दिया। देख यारी, एक यो खड़्या, या कुंवारी माँ बन गई थी। अर इसने झूठ बोल के मेरे सेती प्यार का नाटक करया। जिब मन्नै सच्चाई का बेरा पाट्या अर मैं इसती नाट गया, अक मैं तेरे सेती ब्याह कोनी करूँ, तो इसने मेरा एक्सीडेंट करवा दिया, मेरे ती मरवाण की सोची। ईब करिए प्यार अर खूब बचाइए अपणी भाण की इज्जत। आप इन्हें जेल में घेर दो। अर मैं तो एक ए बात कहूँगा, दिव्या पे है ना, इसका हक सै। ना पवन, दिव्या काल भी तेरी थी और आज भी तेरी है, आगे भी तेरी रहोगी। या तन्नै भुला कोनी पाई है। मैं तो इसके सेती बहुत दिन रहा हूँ, फिर भी मेरे प्रति इसनै जरा सा भी प्यार कोनी होया। इसके दिल में सिर्फ तू ही बसै है। राम राम जी। उम्मीद करां हाँ, वीडियो थारा समझ में आ गई होगी। हर बार कुछ न कुछ हम संदेश देना चाहवां हाँ, इस वीडियो में हम संदेश देने की कोशिश करी है। कोई भी परिस्थिति हो, किसा भी बिगड़ेल बालक हो, भगवान का प्रति अगर उसकी थोड़ी सी भी लगन होगी ना, भक्ति होगी, तो उसका सुभाव बदलेगा। जिस तरह सुभाव बदलेगा, उसने थोड़ा पीड़ा होगी, उसने कष्ट मिलेगा। आम इंसान उसने के सोचेगा, अरे के जरूरत सै भक्ति करण की, भगवान तो हमने दुख देने लग रहा है। लेकिन वो दुख नहीं है, भगवान आपकी परीक्षा लेने लग रहा है। जिस तरह इस वीडियो के माध्यम तै हमने दर्शाण की कोशिश करी, मन्नै भक्ति करी, देखो मेरा एक्सीडेंट भी होया, मैं आंधा भी होया, लेकिन मैं ठीक भी हो गया और मन्नै मेरा प्यार भी मिल गया। वैसे प्यार तो के, मेरी मतलब शादी भी होगी और माँ भी, बाप भी, सब की मिल गया। इस वीडियो के माध्यम तै हम यह दर्शाना चाहवां थे। और शायद केपी कुछ कहना चाहो है। भाई, सबसे बड़ी बात नू है, अगर जो आप ही पाप करांगे ना, वो किसे दूसरे ऊपर थोपण की कोशिश ना करया करो, वो आप ही नै भोगना पड़ेगा। जिस तरह इननै कोशिश करी इसके ऊपर लगाण की, अब इन भाई माँ बन गई थी, अक इसका थोप लगा दिया, लेकिन नहीं, आखिरी में सजा इन्हें नै मिली, क्योंकि वो ऊपर वाला देखण लग रहा, वो न्याय जरूर करेगा भाई। एक छोटी सी बात और रहगी, जिसने पुलिस वाला का रोल करया था, इस तरह पुलिस वाले भी अपना एक फर्ज निभा सके हैं। जिस तरह बॉर्डर के ऊपर फौजी रक्षा करे हैं, तो उरे अपने सरकार ने जो पुलिस वाले ला रखे, ये रक्षा करे हैं। एक आम इंसान कोई परेशान है, तो उसकी मदद करो। भाई, हम नू कोनी कहंदे कि अपने घर नै ले जाओ, किसे अनाथ आश्रम में, किते धर्मशाला में, उसने इसा आसरा दे दो, ताकि वो ठीक ठाक रह सके। अरे भाई, सौ बातां की एक बात है, अपने बढ़िया संगत में रहा करो, नू कहा करे, संगत की रंगत तो आके रहेगी। बिल्कुल। इसके साथ जय हरियाणा, जय भारत।